आई हे दादा बुढ़िया मर तो नहीं खे मरियो जाई त ठीक रही ते कुछ कहे के मन के करत ना खइले पियले 10-20 मिनट ना भइला तबे हमरा भूख लागल नाप जोक के तनी तनी कोनो चीज है तनी सी भात दे दीहन आ हे तनी सी दम बुझाता कि सुगा के ठोर जैसन हिती हिती सब्जी क के दे तड़ी हैं कबो इनकर आदत बाटे एगो पीस में मछरी के 4 गो आदमी के खियावेली आ हेतनी हेतनी रासा छुछ मुँह तैसन दे दीहन खाइल भइल बा हो बुझाता कि अठे कठे धूर लागल बाटे हमारा कहिया मुआबू तू मुआबू ओहे दिन भर पेटा ना हम बुनिया पुड़ी है आगना में खइनी त जवन ना तवन कहाँ गइल हन हम जाना तनी इहो खिसिया के भागल हन इनको पेट नइखे भरल कहतवन कि जा तनी रे अब घरे हमरा रहे का मन नइखे करत का हो का होता गैस बनैले बाजी कपड़ा बहुत दर्द करता सब कोई मैंने सब कोई खाना खा के गैस बनल हमनी के बिना खइले गैस बना होता अरे का करम खइला बिना गैस बना देताटे देखनी है ना रमाई कतनी नाप जो के खाना देतई हैं सब बुझाता नहीं मैं नैहर पेठावे के फेरा में लाग गेल बिया ई केन धन बच्चा के का करी हैं हतनी भात आलू दूगो गिन के फरुआ देती आलू के रवा के त दैयो देला है हमरा के त एकदम टरा टरा पानी आ मुरैया के पतैया देले रही जल्दी करनी है हम त रउआ बताई कि ई क घरी ऐसे घर में चली त आदमी मरबे नु करी हन ढेर नहीं चले वाला लास्ट में हाल होई नु कुकुर के दशा ओकर हो जाई देखी हो चढ़ा के त बनती नु तो बने दो बड़की दीदी जाके फोन पे भैया जी से बतिया बतिया के रोवा तड़ी कि तू अइबा कि ना अइबा बताब हम घर में मरत तनी आ मर जाई तब तू अइबा हमर मंगे में सिंदूरा बहोर के डाले खाती खाली शमशान घाटा पे ले जाए खाती टोला मारा में खूब डिंग हाके लेके हम पतोहन के हई छै ना हौ छै ना आज हमरा घरे हई बनल बा आ घरे का त लाला पड़ल बा खइला बिना हम तबाह बन जा हैं का के माने हम का कमा के पैसा वैसा नहीं देत हम ना नइखी देत तबे नु नइखी देत टिकारा भैंसिया खोल के ले चल रे धोवे के आओ तोरे खोल के लेके चल तनी का कहत रे कुछ ना जो काम कर अपन भैंसिया लेके आवत रे पड़िया के या के खाए देवे के ठिकाने ना आ पड़िया हम ना बनाबो देखी छोड़ काहे हो डेरा के रही रहुआ घर में डेरा के अजी हमारा भीरिये तबाई त हम जाना तनी कि रहुआ मरद हनी हमारा त भीतर से लागेला कि साफा रहुआ दिमागवे में मौगा वाला बात समझ में वाला बात बा मौगा वाला मौगा है बिना जमाने के लड़का हो गेल हो हैं बिना जमाने के करम हमारा भी पका पका हैं माई के नहीं ना समझावे के कि हाँ रे माई ऐसे कर तड़ी त पतोहिए तर घर में रहिए सन कि ना रहिए सन हमनी का जगह ये दूसर लइके रहती सन तर वो सब के कापारा पर चढ़ चढ़ के टांडो कर कर के चल जेती सन हनुमान के लगा के दबा देओ के बा यूं निहुर जास अब ये काम करे के बा जाई करी अब ये सब करवाई या करी जा कुछ बात खा जा बोले बहर जो अरे बहरी में कुछ बात खा ले जो का घर में बाटे पलंदा बाकी बैठ के खाई जैसे 5 रुपया में जाके मिर्चा लेके आवे हम ये में जिंदगी झंड बा फिर भी तार घमंड बा कि माई हिया भौजी हाय देखा ई पगली के मेकअप काम ना धाम बा खासा मेकअप लगाओ तेरे मेकअप हमरा पीछे ना पड़ा बुझाइले मेहरान के बीच में तार बोला टुबू का आदत हो गइल बउए बनल दूध भात खा के आ गइल आग दूध भात खा के छोड़ ना दीपिका बिटिया हिस्सेयान हो गइल भाई जवान हो गइल भाई अब माई के तनियो से फिक्रे नहीं है कि हम बेटी के तनी खियाई पियाई की देहिया फाटो हां दूसरा घरे जाए वाली भाई अजी हां जी बुची जी आके कहत एगो खिसा कहल बाटे कि माईए बाप के खियावल देह मरद भी जाय जला त आदमी नेमावेला त कैसे रहुआ नेमाई आ को देम ना भौजी में हंसे वाली कौन बात बा जो हंसताड़ू बोल ए में हंसे वाली कौन बात बा ना रहुआ ठीक है कहत है सब काम करे आवेला जन जिया एक दिन खाना बना के खेले रही त कैसे कहत रहू बढ़िया लगता अब का करबो ऐसन माई हो गइल बे तब ऐसन हम थी हो गइल बे हां जी बुची जी का करब रहुआ बीए में सब पास हनी मगर रमाई रहुआ के लाचार कइले बाड़ी जाय दी सुनी ना उठुलाई का थी मशरूम हम बना देतनी अच्छा हम पैसा देतनी अरवा चाची घर से बनवा के लिए यहाँ खाइम जी ठीक बा चली उठी पैसा दो आई ना आई घर में पैसा देते हैं ये बताई रहुआ आइब कि ना आइब घरे का है हो तना घर में चलती चलेला जी काहे आदमी कमाता खोही खाती न आए
पेट दाग दाग के बचा के खाता में जमा कर दड़ी मुइह तो लेख जइहा कार वो ऐसे कहतनी त महतारी हई तो उतने भर करस कि अच्छा लगे समझनी ना ओभर होता घर में आय खइला बिना सब कोई तो बैठ बैठ के रोवत हवे आधा पेट खाना खाना हजी उ ठीक बा हम आपके बात मानत तनी कि हमने खातिर बचा बचा के रखतनी लेकिन हतना भी ना बचा के रखे के चाहिए आय कि कोई खइला बिना मर जाओ आखिर आदमीए घरवा में ना रहते बचा के केकरा खातिर रखिया जी हम कुछ नहीं जानत हम अलगा रहब तो रहब रवैया के घरे फरियाई हमारा बस के बात के कैसे कह दो क्या अलगा होता है कोने चला गोबरा साथी वाला हाँ। वो जब फेंक के पाथ दियल जाओ तो देख ली रवा सुन ली हनी ना आय आधा पेट खाना खियाओ तड़ी ये काम खोजे तड़ी भरपूर त हमारा बस के त बात नहीं बाक रुकी यही बेर गाड़ी पकड़ी हाँ ठीक बटे आई माने लइकवा हमार ह माने लइकवा के जौन को हम तवन उनु करी कि तू कहबू तू करी त काहे न लेके लइका के सुतेलू काहे न सुतेलू हो जे तनी कहबू ओतने करी तोर माई तोर लइकवा के तोर भईवा के लेके सुते ले का आ लिबे शरम लेखा बात बतियावे खातिर छोटा की खुशबुआ मैं चला सब गोबर पाते रे लिया के जा हमरा बस के त बात नहीं कि हम जाएब गोबर का पाते है खातिर। पतल वाला टाबू एक छिपा वाला टाबू बस के कहिया एक एक छिपा वो खाना देनी है जी सच बोलो चूल्हा तर बैठा के खिए नहीं दूगो और बेटा बना से दोनों को क्रिया खा के बोलब कि रवा भर भर पेट हमन के खाए का देता नहीं नहीं त तू लोग भरसाई लेके आइबू जा त भरसाई के हम जी जय अपना जन्मौला के ना भलू दूसर कोई की बेटा बेटी के होई रवा ऐसे बतिया बतानी तू अपनी घरवा जेबी सब हैं एकर बेटी है हमार बेटी है रे तोर बेटी होय तो तू हम अपने लेखा करबी तब तो हमरा भातार के देखाय खातिर पाउडर क्रीम लगल बैठ रे उ धइले बारी के तोर देखना और वजह से तो लगइबिस के काहे देखइबिस कौन तोर आदत बारे हैं तो ना दबे तोर कोना दबे ना हरा मासे का नाचत रहिस रे हाय क्रीम आये तुली आके धइले बानी हौ कहले बड़ी दीदी की देखना और भेजे तनी तोरा के देखे खातिर बाक तू जी अपने देखा और खातिर धले बे इसके हमारा रे ये बताई मैंने बेटी डठी बाड़ी तो शौक सिंगार ना करी हां बेटी कोना भी भतार के देखाय केव ना भतार के काय देखाय भतार के दिखाओ करे तब शौक सिंगार आदमी करिए लिपस्टिक लगाई रवा तो अजीबे बानी जी छोड़ते नहीं को बेटियों के ना छोड़ाबू आईना का ओढ़नियो निकाल के ओढ़ ले ले हैं एक तू पेन हल ओढ़ल ना देख चाहिलिस रे कोई के चल तू गोबर पे चल हैं खड़े जी हैं हाय देख माई के देख ओही दिन नु क्रीम लेके आईनी हैं का कहला सीसी क्रीम लेके आईनी एकरा के शीशा वाला कि वो दिन देखे होया तो लगाई यही मेरा पोतले ले दिया तो का करी ना लगाई रे लड़की का खाई तो लगाई ना अरे तारा किसान तो है ना आ तोरो ना बुझाला का रे का ना बुझाला? सब पाउडर क्रीम निरेखत रे का ना देख रे अब ये टिक के चली अब ये टिक के चली हैं मार मार तो जा रवो तो गजीबे ना कइले बानी जी आय गांव में काले तेज से मजा में चले लगबे त का कहस रे टिकरा तोर बहनिया लाइन मारे लायक बिया त का करबे दे देबे बहनिया के तू है जो तो माने दुनिया ऊपर रवबे बेटी जन्मइले बानी तनी बताई ना हमरा के जी हम कइले बाई हई हम कुआर में त ना करी रे अजी माने हमर में कइले बा देखो ना हो छोटे छोट आदमी ताकत हवा ठीक बा हो कनिए देखे द पाउडर लगावला देखे द खाई तो बुढ़िया नु ना खाए पिए दे तड़ी ना कुछ देखो। करे काहे कपड़ा ना अपन से भाग के बनाता है जो बच्चा अभी तोड़ दे चचा चल तहार है धके हम मोर दम नो चल जी जगह पर समझ गई नती उ पैदा भइरा त गाना ना न धोआत रहे गाना आ मुड़ी सोच कोनी हो आज मेहर मेहरी टिक कोई बेटा पैदा के धोला के गाय धोला पैदा होते तो हई तोर माई होई सके हम हनी रे के ना लड़ताई रे मैं ए तो तोरा के चटानी चटा देलबे सब पिघल गुले ओई का ए तो बढ़िया कर्म करता है ना ए बाबूआ जी हम तो एगो फैसला कर लेले बानी अपने मर्द के कहनी है गाड़ी धरा आ काले आवा आ फैसला करो ठीक बाटे ना तू न तीन पतिया तू जाके पात है आई खाना बनाई है सब खाना हाँ। चोहाने में ताला मारले बानी भूसिया में खाना बनावे जा पात, जा। अनाज में जा पात। बुढ़िया के ना जा। आदमी घर बुढ़िया का बुआ। देखी अभी सरफ लेके आ गमले में कपड़ा गोते खती कोई नहीं है ना सरफ बुढ़िया धो देलही घर काहे न धरम ना पे जो के हो जा धरा तनी सबके हितने सरफ ले पिचाला तार हाथ ना ले पिचाला और लुगावा मैल रहला काहे न पहले तो जा तक जाई ना कैसे फिचाई लुगावा काहे न पहले रह सही हमरा हो गले कहीं 15 दिन पहिला तो अभी लई महकत नहीं का ना मैल भइल बा आ तने के एक दो दिन पर लुगा तोरा काम करे के बाद मैल होई जे काम करी ओकर न मैल होई रे झा ले लेबे अभी बक्सा में ताला मारतन चल तो ओढ़नी धरे ना का हई तोरा का ओढ़नी लट के खला रे हां छोड़ अरे आई हो रे हे भगवान देखा आया तो दिन ना कपड़ा किन के ले आईबे कौन सा एई बेरा
यही बेर पहिन के चलता नहीं तो शादी भइल दामदा के कहत दामदा ए बाबू जीजाजी महतारी है ना मारे के भूजल चूड़ा खातर भूजल चूड़ा खातर ठीक बाटे तो दामाद के अभी बोलावत तोरा बाप के बोलावत तोर बाप बोलावत जियली बुढ़िया दूसरा कह रे ऐसे बोला लेनी है कन्या की आके बंटवारा कर दीवार जोड़ा बीच में हमरा बस के बात नहीं है कि एके में रह ठीक बना नहीं खे ये कम नहीं खे के बात बतिया बना त टुन के हेलाई सजी है बात हां ये कम नहीं खे है बात कह लिया मोबाइल कहां बची चलो चलो आगे कर भाई बना तू खोई नहीं आजे अभी कहा कहां से ताई अभी तू देखत रहा ले ला पैसा पैसा देलो से देली है